ओम पयः पृथिव्यां पयो गदे गुपयो दिव्यन्तरिक्षे पयो दाः वयस्पति प्रदितः सन्तु मल्याम् बाबा वैद्यनाथाय नमः शिवाय नमः दधे स्नानं समर्पयामि हृदयमन्यवहुतोत्रै खवे नमः बाहुभ्यामुदते नमः जातिर्शिवा धनुरघोरा पापनाशिनी तया न तन्वा सन्तमया गिरिसन्ता विजागसे जामि गङ्गिरिसन्तहसे विभर्गसवे शिवाङ्गिरितथा कुर्माहि गुंसे पुरुषं जगता शिवेन वचसा त्वा गिरिसाक्षा वदामसि यथा नः सर्वमि जगदयक्षगुं सुमना सदा अद्यवोचतनुरका प्रथमो देव्यो विककाहिंस्य सर्वाञ्जं भयं सर्वाच्च जातु धान्यो परासुवासो जसाम्रो अरुणौ तमभ्रो सुमङ्गलः जय चैन गौरवाकरितो सुरताः सहस्रसो वैकाकुरेण महे असोजो वसपतिलग्रीवो विलोहितः उदयनं गोपाहदृशन्नुदहार्चः सदिशो मृडयातिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीढुके अधोजेयसतत्वानो हन्तेभ्यो करन् नमः प्रमुञ्चधं वनसमभयो रात्र्योर्जामोऽध्यासते हसैकवः पराता भगवो बपा विद्यन्दनो कपर्दिनो विशल्यो बाणवा पुराणे सन्दशजायकवः पुरुषकङ्कणे देव भूवते नमः